ये भगवान, ये क्या हो गया? ये हमारा जमीन का क्या हाल हो गया बे? उधर में बॉर्डर बॉर्डर देख लो, बांग्लादेश में क्या फसल हो गया। ये हमारा जमीन का हाल देख लो, हम तो बर्बाद हो गया। यहाँ से हमारा कुछ नहीं होगा। जो करना है हमको करना पड़ेगा बॉर्डर में, वहां से हम लोग उधर में जाएंगे और बांग्लादेशी सब जमीन আমাদের আয়ত্তে নেব। हम लोग बांग्लादेश में बॉर्डर में जाएंगे, उधर से पाकिस्तान हमको बांस देगा, इधर से चीन हमको बांस देगा। हम लोग की खाली खाएंगे खाएंगे, हम लोग कुछ करेंगे। हम लोग बांग्लादेश को बांस देने के लिए चेष्टा करेंगे। কি করে ওটা করেঙ্গা মারেঙ্গা জমি দখল করেঙ্গা মাথা সিট দিচ্ছে নাকি ওটা रविदास रविदास, हम लोग बांग्लादेश के बांस देंगे, चलो। কি রে এইখানে পতাকা বর্ডার থেকে তুলবেন সে কি করে और अभी तो रुको, হুম? मैच अभी बाकी। আমার বাংলাদেশের জমিতে পতাকা করবেন সে জমি দখল করার চিন্তা ভাবনা এ নুরু কন্ডে রে এ আইতো নেই রে হাড়ে ফেলাই শালার ঘরক ইকোস ওই শালারা আবার এসছে শালার ঘরে জলাজলি আর ভালো লাগে না এবার কে উমার বা সুমাকে ভরে দেবো দাঁড়াও শালা এই দাদা আপনি এখানে কি শুরু করছেন চুলকেনি উঠছে চুলকেনি চুলকেনি মলম লাগে দেবো মলম हम लोग कुछ नहीं सुनेंगे। पताका ये जगह, मैंने ये जगह हमारा हो गया। कितना सुंदर फसल, या हमारा हो गया, कोई भी मलम नहीं लगेगा। করেঙ্গা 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 তো একবার ভরে দিব রে ভরে দিব আমার বাপ দাদা 14 গোষ্ঠী এই জমি আবাদ করে এসেছে আর এই জমি তুই দখল করে এসেছিস হুলু দেন কাপড় গাড়ি মগের মুল্লুক পাচ্ছিস রে শালা हमारा सब पंगा लेगा। आइटम बम दिए तुम्हारा जमीन छापा छापा काट देंगे हम लोग। এই হালিম ওর হলে কথা শোনার দরকার নাই বাস দে ওই পায়ের মধ্যে দিয়ে দেই লাগা লাগা আর এখন কে পাথর দেখতে আপো করে দরবারিস এখন ঠেলাটা বুঝছিস বাংলাদেশে জমি দখল করবে আসিস हम लोग आपको देख लेंगे, वो मानेंगे और सबको उड़ा देंगे। हमको क्या समझ ले, हमको बांस देंगे, हम भूल जाएंगे। तुम लोगों के बांस देंगे, बांस। चाइना भी बांस दिया, पाकिस्तान भी बांस दिया, बांग्लादेश भी बांस दिया बे। तुम कहीं खत्म नहीं हुआ। ও দাদা চলে যান আইসো দুটো বাস নিয়ে যাও বাস যে খেলেন একটু মলম দেয়া লাগবে না আইসেন একটু মলম দেই